राधे राधे दोस्तों, हर हर महादेव। मैं प्रियंका सिंह स्वागत करती हूँ अपने चैनल पे। अपने सभी यूट्यूब फैमिली को दिल से धन्यवाद करती हूँ। और बहुत ही खूबसूरत सा सावन स्पेशल भोले बाबा का शिव चर्चा गीत लेकर आई हूँ। बिल्कुल एक प्यारा शिव चर्चा गीत है। गीत सुनिएगा, अच्छा लगे वीडियो तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा। प्रेम से बोलो हर हर महादेव। धन्य बानी धन्य बानी धन्य बानी धन्य बानी धन्य बानी धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी। अरे धन्य बानी धन्य बानी धन्य बानी अरे धन्य बानी धन्य बानी धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी। देवघर में गईनी त बैजनाथ कहाईनी देवघर में गईनी त बैजनाथ कहाईनी बैजनाथ कहाईनी हो बैजनाथ कहाईनी बैजनाथ कहाईनी हो बैजनाथ कहाईनी। कांवरिया के जिंदगी सफल कईनी कांवरिया के जिंदगी सफल कईनी गौरी के सजन रौरा धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी। अरे धन्य बानी धन्य बानी धन्य बानी धन्य बानी धन्य बानी धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी। नीलकंठ में ऋषिकेश में गईनी ता नीलकंठ कहाईनी ऋषिकेश में गईनी ता नीलकंठ कहाईनी नीलकंठ कहाईनी हो नीलकंठ कहाईनी। ई राजू बाबू के जिंदगी सफल कईनी राजू बाबू के जिंदगी सफल कईनी गौरी के सजन रौरा धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी। अरे धन्य बानी धन्य बानी धन्य बानी अरे धन्य बानी धन्य बानी धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी गौरी के सजन रौरा धन्य बानी। रांची में गईनी ता शिव गुरु कहाईनी रांची में गईनी ता शिव गुरु